हनुमान जी महाराज जब लंका में गईनी, माता सीता जी के दुख देखतनी सुनतनी। जब माई से परिचय भइल, हनुमान जी महाराज परिचय बतौनी। माता सीता जी रोतरी कहली कि हे हनुमान, जल्दी प्रभु के समक्ष जाके हमार दुख सुनई है। माता सीता जी कहली कि मन क्रम वचन चरणे अनुरागी, के ही अपराध नाथ हो त्यागी। कि हमरा से कौन अपराध हो गईल, कौन ऐसन गलती हो गईल जे भगवान हमके भुला दिहनी है। हनुमान जाके प्रभु से कही है। माता सीता जी रो रो के कहतरी, रघुबर से कही जाके, हमारो विपत्तिया हनुमत जल्दी जइहा। हनुमत जल्दी जइहा। होत बाटे भारी दूर गतिया, हनुमत जल्दी जइहा। होत बाटे भारी दूर गतिया, हनुमत जल्दी जइहा। होत बाटे भारी दूर गतिया, हनुमत जल्दी जइहा। जल्दी जइहा। हो हनुमत जल्दी जइहा। होत बाटे भारी दूर गतिया, हनुमत जल्दी जइहा। होत बाटे भारी दूर गतिया, हनुमत जल्दी जइहा।
जल्दी जइहा ओ हनुमत जल्दी जइहा होत बाटे भारी दूर गतिया हनुमत जल्दी जइहा भय त्रास दिखावेला। लंका नगरी में एक ही एगो जटा नाम के राक्षसी बड़ी जे हमर सहारा बड़ी उन्हीं के अपन दुख सुख सुनाइला। माता सीता जी कहली जल्दी जइहा ओ हनुमत जल्दी जइहा होत बाटे भारी दूर गतिया हनुमत जल्दी जइहा
जल्दी जइहा ओ हनुमत जल्दी जइहा।